जी नमस्कार प्रणाम। हम हैं एस के बिहारी यानी रौरा सबके बिहारी पौआ। चलिए आज हम एक विशेष चर्चा लेके आई बनी बिहार के गौरव गाथा का बुझनी जा कोनो इतिहास के बारे में बतिया गई बनी। बिल्कुल ना। कोनो धरोहर के बारे में एकदमे ना। कुछ बुझनी जा कि गौरव गाथा बा का। चलिए हम बताओ तनी आज बिहार में इतना गौरव के चर्चा काहे भइल बा। चलिए हम बात करतनी हमार गृह जिला सासाराम रोहतास के गौरव सिंह के बारे में। कहे कि जौन गौरव गाथा चलत आजकल ना ई बा गौरव सिंह से जुड़ल। काहे कि गौरव सिंह जौन अभी 65वीं बीपीएससी परीक्षा के फाइनल रिजल्ट आइल उमें टॉप कैले बने, नंबर 1 रैंक हासिल कैले बने। ये चलते आज बिल्कुल चर्चा के विषय बढ़न और कहे ना होई। तो आई थोड़ा हमनी के उनकर बैकग्राउंड जानल जाओ कि आखिर गौरव सिंह हमें कहाँ के, उनकर फैमिली बैकग्राउंड का बा, उनकर पढ़ाई लिखाई कैसे भइल बा। तो आई शुरुआत करतनी। गौरव सिंह बिहार के सासाराम रोहतास के शिव सागर थाना क्षेत्र के चमरहा गांव के निवासी बड़न। उनकर पिताजी एयरफोर्स में कार्यरत रहन। जब गौरव सिंह बहुत छोट रहलन तभी उनकर पिताजी के देहांत हो गई। बचपन में ही उन लोग के ऊपर दुख के पहाड़ टूट पड़ल रहे। लेकिन उस परिस्थिति से उबरकर उनकर जो माई रहली शशि सिंह, जो आजकल चमरहा मध्य विद्यालय में पंचायत शिक्षिका बाड़ी, वो पूरा परिवार के संभाल ली और आज गौरव गाथा लिख देने। गौरव सिंह रिजल्ट के बाद पहला बार अपन घर पहुंचले तो उनकर भव्य स्वागत कल गई। पूरा गांव के लोग बैंड बाजा के साथ उनका के रिसीव करे पहुंच गए। खूब फूल माला से उनका स्वागत भइल। घर जब पहुंचलन तो उनकर माई बहन मिलके गौरव के लोग आरती उतारल और 2 दिन से पूरा गांव में लड्डू बनत रहे और आस पास के पूरा गांव और जवार में लड्डू बांटल गई। काहे ना, इतना बड़ खुशखबरी पूरा जिला के नाम रोशन कैले बने, साथ साथ पूरा हमनी के बिहार प्रदेश के नाम रोशन कैले। रउरा सब यहो जाने के इच्छुक हो कि गौरव सिंह की आखिर पढ़ाई लिखाई कहाँ से भइल। तो हम रउरा सबके बताई कि गौरव सिंह के जो पढ़ाई बा शुरुआत के 1st to 5 1 से लेकर 5वीं तक उनकर पढ़ाई चमरहा गांव में भइल। ओकरा बाद के उनकर पढ़ाई जौन बा बनारस में भइल 10+2 तक। ओकरा बाद इंजीनियरिंग खातिर भुवनेश्वर शिफ्ट हो गए, जहाँ कलिंगा इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी में मैकेनिकल इंजीनियरिंग के डिग्री प्राप्त कैले। आखिर ई परिस्थिति से लड़के आज देखी कहाँ पहुँचलन। उनकर जौन बा टारगेट बीपीएससी नहीं थे, आज यूपीएससी के तैयारी में एकदम अपने आप के झोंक दिले बने। हमने के ये उम्मीद करत नहीं जा कि माता रानी के कृपा से उनका यूपीएससी भी क्लियर हो जाए। चली जैसे साबित हो गई कि कोशिश करे वाला के कबो हार ना होके। तो आई असही चर्चा होत रही, कुछ नया नया विषय पे नया नया जो भी बा हमने के बात कही जाए अपन इहे चैनल बिहारी बउआ पे। तो हमके अब आज्ञा दी, विदा दी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।